सूरतुल हश्र यह सूर छु मदनी आत मन छु 24 आयात तो 3 रुकू। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह ताला सिंद नाव सत युस बे इंतहा मेहरबान तो रहम करन वोल छु। सब्बह लिल्लाहि मा फिस समावाति व मा फिल अर्दि व हुवल अज़ीज़ुल हकीम। अल्लाह ताला संजी तस्बीह छ करमज प्रत चीजन युस आसमानन तो जमीनस मज छु तो सुई छु गालिब तो हिकमत वोल। हुवल्लज़ी अख़रजल्लज़ीना कफ़रू मिन अह्लिल किताबि मिन दियारिहिम लिअव्वलिल हश्र। सुई छु येम अहली किताब काफिर गोडनिक से हल्लस मज तिहंदो गरो मज नेबर छक। यह जाय छु अहली किताब काफिरों निश मुराद बनी नजीरुक यहूद कबील युस मदीन किस अकिस हिस्सस मज रोजान ओस। आत कबीला सत ओस रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हुंद मुहाद मगर अम कबीलन कर गर गर अहद शिकनी। आखिरकार छ हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रबीउल अव्वल 4 हिजरी मज तिमन नोटिस दिवान जे या नीरियो मदीना मज नत सब्दु जंग खतर तैयार। तिम छ नेरन निश इनकार करान तो पत छ हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुसलमानन हुंद लश्कर हेत तिमन मुहासर करान तो जंगच नौबत वातन ब्रोंठी छ तिम जलाय वातनी पेठ आमाद सपदान। हालांकि तिहिंद किले सठा मजबूत तो तिहुंद तैदाद त ओस न मुसलमानों खत कम के तो जंगी साजो सामान त ओस तिमन सठा। मा ज़नंतुम अन यख़रुजू वज़न्नु अन्नहुम मानिअतुहुम हुसूनुहुम मिनल्लाहि फ़अताहुमुल्लाहु मिन हैसु लम यहतसिबू। तोहि ओसु न हरगिज ये गुमान जि तिम नेरन तो तिमो ते ओस ये समझमुत जि तिहिंद किल बचावन तिमन खुदायस निश मगर अल्लाह ताला आव तिमन तमि अंद योर कुन तिहुंद जोन ते ओस गोमुत। अल्लाह ताला सुन तिमन पेठ यून आत छुन ये मानी जि अल्लाह ताला ओस बे कुन जाय तो पत कुरुन तत पेठ यमन पेठ हमल बल्कि छु ये मजाजी कलाम। असली मुदा छु ये तसव्वुर दुन जि मुसलमानन हिंदे हमल ब्रो अस तिम आत ख्यालस मन जि अगर नेबर की का हमल सपुद तेले रुकावन सु अस पन्नो कल बंदियो सत मगर खुदायन कोर तिमन तिछ वत किन हमल यपर कंस बलाय हिंद युनुक तिमन तवक्का ही ओस न तो सो वत अस ये जि तिमन मन बनवन तिहिंज हिम्मत तो मुकाबलच कुवत खोखर तो कमजोर यमे पत तिमन न तिहिंद हथियार बकार लग तो न तिहिंद मजबूत कल। وقذف في قلوبهم الرعب يخربون بيوتهم بأيديهم وأيدي المؤمنين। तम त्रो तिहंदन दिलन मज भीम नतीज द्राव यह जि तिम पन्नो अथो ते पन गर बर्बाद करान तो मोमिनन हिंदो अथो ते बर्बाद करनावान। فاعتبروا يا أولي الأبصار। लिहाजा करू इबरत हासिल आय अच गाश थावन वालो। ولولا أن كتب الله عليهم الجلاء لعذبهم في الدنيا। अगर खुदायन तिहंदिस हकस मज जिलाय वातनी आसे न लीचमज तेल दी है सु तिमन दुनिया से मज अजाब। दुनिया की अजाब निश मुराद तिहुंद नामो निशान मिटावन। अगर तिम सलाह करित पन जू बचावन बजाय लड़हन तेल मिट है तिहुंद नामो निशान। वलहुम फिल आखिरति अज़ाबुन नार। तो आखिरतस मज गो तिहंद खतर जहन्नमुक अजाब अस्थी।
ذلك بأنهم شاقوا الله ورسوله ومن يشاق الله فإن الله شديد العقاب. यह सोरे कह सपुद अम मूजूब जे तिमो कोर खुदायस तो तम सदिस रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सहित मुकाबल तो युस अखा खुदायस सहित मुकाबल करे अल्लाह ताला छु तस सजा दिनस मज वारिया सख्त. ما قطعتم من لينة أو تركتموها قائمة على عصولها فبإذن الله وليخزي الفاسقين. तोहि लुको यम खजर कुल चटो या यमन पन्न गोड़न पे खड़ा दितु रोजन यह सोरे अल्लाह ताला सदी इज्न सत. यह इशार तथ मामलस कुन बनी नजीरस दक्षिण खोवर यम नखलिस्तान तिहद वारिया कुल चट मुसलमानों मुहासर किस आगाजस मज नत जलिक ताकि मुहासर हेकि आसानी सान करने यत तो यम कुल फौजी नकलो हरकतस मज ठहर तो तिम थविक खड़े. अत पे तुल मदीन को मुनाफिको तो यहूदियों शोर जी मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम है फसाद फिल अर्ज निश ठाक करान मगर वुच तो यह सरसब्ज फलदार कुल चटने यवान. अगर नहीं फसाद फिल अर्ज तेल क्या अत पे अल्लाह ताला यह हुक्म नाजिल फरमान जी तुहि लुको यम कुल चटो तो यमन खड़ा दितु रोजन यमो मन कम नाजायज बल्कि दुश्मन अल्लाह ताला सुंद इज़न हासिल तो खुदायन ओस यह हुक्म अम मूजूब दितमुत ताकि फासिकन कर जलीलो खार. यानी अल्लाह ताला सुंद इराद ओस यह यम कुल चटन सत्य सपदि तिमन जिल्लत तो रुसवाई तो न चटन सत्य चटनस मज तिहद जिल्लत तो रुसवाई हुंद पहलू यह यम बाग तिमो पन्नो अथो लगमत तो यमन बागन हंद तिम वारिया जेठ काल पे मालिक तिहद तिम कुल तिहजन अछन ब्रोह कन चटन यवान तो तिम हेकहन न चटन वालन कुन पे रुकवित. रूद वन कुलन हंदिस न चटनस मज जिल्लतुक पहलू सोस यह ये तिम मदीन मज द्राय तिहज अच आस यह वुछान यम सरसब्ज बाग तिहज मिल्कियत तिम आज मुसलमान हंदिस कब्जस मज गसान. अगर तिमन पिलहे तिम करहन तिमन बागन पूर पे उजार तो पत नेरहन कुल थावहन न स्योद मुसलमान खतर पथ कुन मगर बेबसी सान त्रोवुक सोरे कह तिथे पे तो द्राय हसरत सान. वन तिमन जायदादन हज तो इमलाक जिक्र सपदान यम बनी नजीरिक मिल्कियत तो तिहंद जिलाय वतनी पत आय इस्लामी हुकूमत किस कब्जस मज यमन मुतलक खुदायन ये पे आयत 10 ताम फरमोमुत युंद इंतजाम कित पे गछ करने युन. तो यह माल अल्लाह ताला तिहद कब्ज मज कड़ित पन्निस रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कुन फिर यमो लफ्जों सत पान पान यह मानी नेरान यह जमीन तो तिम सारी चीज यम ये दरअसल तिमन लुकन हुंद हक यम अल्लाह ताला सिंद बागी अमे मूजूब यम ते माल अकिस जायज तो बरहक जंग किस नतीजस मज कुफारन हंद कब्ज पे नीरित अहल ईमान हंदिस कब्जस मज इन. तिहंज हकीकी हैसियत यह तिहंद मालिकन तिम पन्नो खयानत करन वालों तो गद्दार मुलाजिमों हंद कब्जन निश कड़ित पन्न फरमान बरदार मुलाजिमन कुन फिरमत. अमे मूजूब यम इमलाक इस्लामी कानून किस इस्तिलाहस मज फाय यानी वापस फिरन आमत माल करार दिन आमत. أوجفتم عليه من خيل ولا ركاب ولكن الله يسلط رسله على من يشاء. तिम तीत माल यमन पे तुहि पन गुर तो ऊंट दवनमत आसन बल्कि यस पे अल्लाह ताला पन्न रसूलन हुंद तसल्लुत यसान तस पे फरमावान. वल्लाहु अला कुल्लि
شيء قدير. तो अल्लाह ताला छु प्रत चीजस पे कुदरत थावान यानी यमन मालन हुंद मुसलमानन हिंदिस कब्जस मज यून छुन सिद सिद लड़न वाले फौज नर हंद जोरुक नतीजे बल्कि छु यह तम मजमूई कुव्वतुक नतीजे यस खुदायन पन्निस रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तो उम्मतस तो तिहंदिस कायम करना आमतिस निजामस छ अता करमज अमे मूजूब छ यह माल गनीमत निश बिल्कुल मुख्तलिफ हैसियत थावान तो लड़न वाले फौजुक छुन यह हक जी माल गनीमतिक पट यह तथ फौजस मज बागरावन यथ पट शरीयतस मज गनीमतुक तो फायुक हुकुम ब्योन ब्योन करना आमुत गनीमत तिम अमवाल मनकूला यम जंगी कार्रवाइन दौरान दुश्मन सिंदो लश्करों निश हासिल गसन यमो वराय दुश्मन मुल्क सिंद जमीन मकान तो बाकी अमवाल मनकूला व गैर मनकूला गनीमत के तारीफ निश खारिज तो यम फहस मज शामिल ما أفاء الله على رسوله من أهل القرى فلله وللرسول ولذي القربى यह कैसा अल्लाह ताला बस्तियन हंद लुको निश पन्निस रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कुन फिर सह अल्लाह ताला तो रसूल तो रिश्तेदारन खतर रिश्तेदारों निश मुराद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हंद रिश्तेदार यानी बनी हाशिम तो बनी मुतलिब यह हिस्स अमूजूब आमुद मुकर्रर करने जे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम करहन पन्ने जातिक तो पन्ने अहलो अयालिक हुकूक अदा करने सहित सहित पन्न तिमन रिश्तेदारन हंद हुकूक ते अदा यम तिहंद मददिक मोहताज आसहन या यमन हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मदद करने जरूरत करहन महसूस हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हंद वफात पत रूद न यह अकि अलग तो मुस्तकिल हैसियत पत कुन बल्कि सपद मुसलमानन हंदन बाकी मिस्कीनन यतीमन तो मुसाफिरन सहित सहित बनी हाशिम तो बनी मुतलिब केन मोहताज लुकन हंद हुकूक ते बैतुल माल की जिम्मे आयद अलबत्ता आव अत बिनास पे युहद हक दोयमेन पे फायक समझन तिक्याज ज़कात मज छुन यमन हिस्स واليتامى والمساكين وابن السبيل तो यतीमन तो मिस्कीनन तो मुसाफिरन खतर كي لا يكون دولة بين الأغنياء منكم ताकि सह रोज न तुहंदन मालदार ने योत मज गर्दिश करान यह कुरान मजीद के अहम उसूली हिदायतों मज यथ मज इस्लामी मुआशरच तो हुकूमत मआशी पॉलिसी हुंद यह बुनियादी कायद बयान करना आमुत जे दौलतच गर्दिश गछि पूरे मुआशरस मज आम सपदन यह गछ न सपदुन जे माल रोज सिर्फ मालदार ने योत मज नचान अमीर बन दो खुद दो अमीर तो गरीब रोजन दो खुद दो गरीब तर सपदान ومن آتاكم الرسول فخذوه وما نهاكم عنه فانتهوا यह कैसा रसूल तह दियो ते रटिव तो यमि चीज निश सह तह रुकावे तमि निश रुकिव واتقوا الله إن الله شديد العقاب खुदायस खोचो अल्लाह ताला छु सख्त सजा दिन वोल अगरचे यह इरशाद बनी नजीर किस माल किस बागरावनस मुतलक नाजिल सपदमुत ओस मगर हुक्मिक अल्फाज छु आम लिहाजा छु अमुक मन छु यह जे सारनी मामलातन मज करिन मुसलमान हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हंस इताअत आत मनशस छ यह कथ वारे ज्यादा वाजह करान जे यह कैसा रसूल तह दियो आत मुकाबल छन यम अल्फाज फरमावन आमद जे यह कैसा दियो न बल्कि छु फरमावन आमद जे यमि चीज निश सु तह रुकावे या ठाक कर तमि निश रुकिव للفقراء المهاجرين الذين أخرجوا من ديارهم وأموالهم يبتغون فضلا من
من الله ورضوانا امہ علاوہ چھُ سُہ مال تمن غریب مہاجرن خاطر یم پننیو گرو تو جائیدادو نش کڑنہ چھ آمت یم لوک چھ اللہ تعالیٰ سن فضل تو تم سن خوشنودی یژھان فضلا من الله ورضوانا وينصرون الله ورسوله أولئك هم الصادقون بیچ اللہ تعالیٰ سندس تو تم سندس رسول صلی اللہ علیہ وسلم ہندس حمایتس پہ ہول گنڈت روزان یمے چھ راست باز لوگ تو سہ چھ تمن لوکن خاطر تہ والذين تبوأوا الدار والإيمان من قبلهم يحبون من هاجر إليهم ولا يجدون في صدورهم حاجة یمن مہاجرن ہند ین برونٹھے ایمان انت دارالحجرت تس مز بسان اس مراد چھ انصار یعنی فیاس مز چھن صرف مہاجرن ہند یوت حق بلکہ یہ مسلمان گوڑ پٹھے دارالاسلامس مز آباد چھ تم تہ چھ حقدار یم چھ تمن لوکن سیت محبت کران یم ہجرت کرت تمن نش چھ آمد ولا يجدون في صدورهم حاجة مما أوتوا ويؤثرون على أنفسهم ولو كان بهم خصاصة تو یہ کیا چاہتی تمن دن یم چھن تمیک کا حاجت تہ پنن دلن من محسوس کران بیچ پنس ذاتس پہ باقین ترجیح دیوان خواہ پان ٲسۍتن محتاج ومن يوق شح نفسه فأولئك هم المفلحون حقیقت چھ یہ زِ یم لوک پنہ دل چہ تنگی نش بچاون آئے تمے چھ پھلا لبن وٲلۍ تو سہ چھ تمن لوکن خاطر تہ والذين جاءوا من بعدهم يقولون ربنا اغفر لنا ولإخواننا الذين سبقونا بالإيمان یمن پتہ چھ آمت یعنی فائقو مالو مز چھن صرف موجودہ نسلن ہند یوت حق بلکہ چھ تہند تہ حق یم پتہ یم ونان چھ زِ اے سانہ رب اس تہ سانن تمن باین کر مغفرت یمو اس برونہ چھ ایمان اونمت الذين سبقونا بالإيمان ولا تجعل في قلوبنا غلا للذين آمنوا ربنا إنك رؤوف رحيم تو سانن دلن مز متھاو اہل ایمانن خاطر کان بغض اے سانہ رب ژٕ چھُکھ سٹھاہ مہربان تو رحیم یت آیتس من چھُ مسلمانن یہ اہم اخلاقی درس آمت دن زِ تم مت تھوین کٲنٛسہِ مسلمان سٕنٛدِ خٲطرٕ پننس دلس مز بغض تو پانس برونٛہہ گزریمتن مسلمانن ہندس حقس مز روزن دعائے مغفرت کران نہ زِ تمن پرن تبرہ ألم تر إلى الذين نافقوا يقولون لإخوانهم الذين كفروا من أهل الكتاب لئن أخرجتم لنخرجن معكم تۄہہِ وٕچھوُکھ نا تِم لوٗکھ
यमो मुनाफिकतच रविश छ अख्तियार करमज। यथ पूर रुकुअस मज मुनाफिकन हंदिस रवियस पे कलाम करने आमुत येले रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बनी नजीरस मदीन मज नेरन खतर 10 दोहन हज नोटिस दिसमस तो तिहुंद मुहासर शुरू सपदनस मज वनि कह दो बाकी तम सात मदीन के मुनाफिक लीडरो तिमन यह शेष सोजम यमो 2000 नफर हे तह मददस तो बे वथ बनी कुरैजा तो बनी गतफान तुहद हिमायत खतर लिहाजा रूजू तुम मुसलमान हंदिस मुकाबलस मज डटित तो हरगिज मत त्रो यमन ब्रोह कन हथियार यम लड़न तह सत लड़ो तुहद अंद तो अगर तुम ये कड़ो नेरो तह सम पन्न काफिर अहल किताब बायन वनान अगर तुह कड़न आव तेल नेरो तह सत لنخرجن معكم ولا نطيع فيكم أحدا أبدا तो तुहंदिस मामलस मज मानव न हरगिज कंस हज कत وإن قوتلتم لننصرنكم والله يشهد إنهم لكاذبون तो हरगा तह सत जंग आव करने तेल करो तह मदद मगर अल्लाह ताला छु गवाह ज़ि यम लुक छ दर हकीकत अपजर لئن أخرجوا لا يخرجون معهم ولئن قوتلوا لا ينصرونهم अगर तिम कड़न आय यम नेरन न हरगिज तिमन सत तो अगर तिमन सत जंग आव करने तेल करन न हरगिज यम तिमन मदद ولئن نصروهم ليولن الأدبار ثم لا ينصرون तो हरगा यम तिमन मदद करन तेल चलन पोत फिरत तो पत लबन न कुन किन मदद لأنتم أشد رهبة في صدورهم من الله ذلك بأنهم قوم لا يفقهون यहिंदन दिलन मन छु अल्लाह ताला सद खत खसित तुहुंद खौफ अमे मौजूब ज यम छ तित लूक यमन न सोद बोध छ यत लकटिस हिस्सस मन छ आक बड़ हकीकत आमज बयान करन यस शख्स सोच समझ आसि तस छ यह खबर ज दरअसल छु खोसनस लायक अल्लाह ताला सुन ताकत नज इंसानन हुन ताकत अमे मौजूब रोज सु प्रथ तिथ कामि निश पथ यत पर तस खुदायस निश प्रसगार हुन खतर आसि खाह कह इंसानी ताकत ऐस्तन प्रसगर करन वोल या मत ऐस्तन सो गछ प्रथ कह सु फरीज अंजाम दिन खतर खड़ा युस खुदायन तस पे ऐद आसि कोरमुत खाह सारी दुनिया ताकत बनतन आत मज ठहर तो रुकावट अलबत्ता आख ना समझ इंसान छु तमाम मामलातन मन पान्य तर्ज अमलुक फैसला खुदायस बजाय इंसानी ताकतन हंद लिहाज करान सह अम मौजूब कुन चीज निश पात रोजान जी खुदाई क्या रटम बल्कि अमे मौजूब पात रोजान जी ब्रोट कन छुम कह इंसानी ताकत खबर हेन खतर प्रारान तो अगर कह काम कर सह कर अत बिनाहस पे जी खुदायन अमुक हुकुम दितमुत बल्कि कर अत बिनाहस पे जी कह इंसानी ताकत अमुक हुकुम दिन वोल या अत पसंद करन वोल यह समझन तो ना समझ हज फर्क दरअसल मोमिन तो गैर मोमिन सदिस सीरतस तो किरदारस अकिस निश ब्योन कड़ान لا يقاتلونكم جميعا إلا في قرى محصنة أو من وراء جدر यम करन जान यकवट सपदित खुल मैदानस मज तुहद मुकाबल अगर लड़न सह लड़न कल बंद बस्तियन मज बिहित नत दीवारन पतकिन छाय रूजित بأسهم بينهم شديد यम पान वन अख सिंदिस मुखालफतस मज सठा सख्त
تحسبهم جميعا وقلوبهم شتى ذلك بأنهم قوم لا يعقلون तुह छूक यम इकवट समझान मगर यहन दिल अख अकिस निश ब्योन ब्योन यहुंद यह हाल अम मौजूब तिक्याज यम बेअकल लुक كمثل الذين من قبلهم قريبا ذاقوا وبال أمرهم ولهم عذاب أليم यम तिमन लुकन ही यमो कम काल ब्रो पन्ने करमतुक मज वुचमुत इशार कुफार कुरैशन तो यहूद बनी कायनुकास कुन यमो पन्ने तदाद के कसरत तो पन्ने साजो सामान बावजूद यमवे कमजोरियों किन मुसलमानन हंज लक्चि बे साजो सामान जमाज निश शिकस्त खो तो यहंद खतर दग तुलवन अजाब كمثل الشيطان إذ قال للإنسان اكفر فلما كفر قال إني بريء منك إني أخاف الله رب العالمين यहज मिसाल शैतान सन्ज हिश जि गोड़ इंसानस वनान कुफुर कर तो पत ये इंसान कुफुर करान सह वनान बहु े निश ला ताल्लुक मे अल्लाह रब्बुल आलमीनस निश डर बासान فكان عاقبتهما أنهما في النار خالدين فيها وذلك جزاء الظالمين पत दुश्मन हुंद अंजाम यह सपदन वोल जि हमेश खतर गथिन जहन्नमस तो ज़ालिमन योहै जजा يا أيها الذين آمنوا اتقوا الله ولتنظر نفس ما قدمت لغد واتقوا الله إن الله خبير بما تعملون ऐ लूको यमो ईमान ओनमुत खुदायस खूचू तो प्रथ शख्स वुछन यह जे तम क्या सामान पगह खतर तैयार कोरमुत पगह मुराद आखरत गोया दुनिया यह पूरी जिंदगी आज तो पगह सह कयामतुक दो युस अमि आज पत इन वोल खुदायस रूजू खोचान अल्लाह तआला यकीनन तुहंदो तिमो सारवी अमालो निश बाखबर यम तुह करान छिव ولا تكونوا كالذين نسوا الله فأنساهم أنفسهم तिमन लुकन हिंद पठ मा बनियो यमो अल्लाह तआला मुशरो तो खुदायन मुशरो तिमन खुद पन नफ्स यानी खुदा फरामोशी हुंद लाजमी नतीज खुद फरामोशी ये इंसानस यह मुशिद गसान जि सह हुंद बंद तेल लाजमन सह दुनिया मज पन गलत हैसियत मुतयन करान तो अम सज सारी जिंदगी अमी बुनियादी गलत फहमी हंद बाइस गलत गथित रोजान यथे पे तस यह मुशिद गसान जि सह कुनिस खुदायस वरै बे हुंद बंद पत सह अमिस अकिस खुदाय सन्ज बंदगी करान यम सुन सह दर हकीकत बंद सह पत तिमन वारियान हंज बंदगी करान रोजान युहद सह दर हकीकत बंदे أولئك هم الفاسقون यमै लुक फासिक لا يستوي أصحاب النار وأصحاب الجنة أصحاب الجنة هم الفائزون जहनमस गसन वल तो
जनतस गसन वल हेकन न जां यकसान ٲسِتھ जनतस गसन वल छ दर हकीकत कामयाब لو أنزلنا هذا القرآن على جبل لرأيته خاشعا متصدعا من خشية الله अगर अस ये कुरान कुन पहाड़स पे वोलमुत आसे है तेल वुछो तुई जे सह अल्लाह ताला सद खौफ सत दबान तो फटान अमि मिसाल हुन मतलब यह कुरान यिथ पट अल्लाह ताला सज किब्रियाई तो तस ब्रोह कन बंद सज जिम्मेदारी तो जवाबदेही साफ साफ बयान करान अमुक फहम अगर पहाड़स हिविस अजीम मखलूकस ते नसीब सपदे है तो तस लगे है पाय जे तस कमिस रब कदीरस ब्रोह कन पन्न आमालन हज जवाबदेही करें तेल अज है बीम सत तस ते नठ وتلك الأمثال نضربها للناس لعلهم يتفكرون यम मिसाल अस लुकन ब्रोह कन अम मौजूद बयान करान जे तिम करन पन्निस हालतस पे गौर هو الله الذي لا إله إلا هو عالم الغيب والشهادة هو الرحمن الرحيم सु अल्लाह ताला यस वरै कह माबूद छुन यानी यस वरै कंस हंज यह हैसियत मकाम तो मरतब छुन जे तम सज बंदगी तो परस्तिश यह करन यस वरै कंसी छुन खुदाई हिंद सिफात तो इख्तियारात जे तस आसि माबूद आसनुक हक वातान पूशीद तो नुन प्रत चीजुक जानन वोल सुई छु मेहरबान तो रहम करन वोल هو الله الذي لا إله إلا هو الملك القدوس सुछु अल्लाह ताला यस वरै कह माबूद छुन सुछु बादशाह सठा मुकद्दस यानी सुछ अम निश बदरजहा बाला तो बरतर जे तम सदिस जातस मज आसि कह ऐब या नुकुस या कह कबीह सिफत बल्कि छु सु अख पाकीज़ तरीन हस्ती यस मुतलक कुन बुराई हुन तसव्वुर ति हेको न करित القدوس السلام المؤمن المهيمن العزيز الجبار المتكبر सरासर सलामती यानी तम सं जात छ अम निश बालातर जे कह आफत या कमजोरी या खमी क्या सब्द तसलाहक या कुन साथ क्या यी तम सिंदिस कमालस पर जवाल अमन दिन वोल यानी तम सुन मखलूक छ अम निश अमनस मन जे सु क्या कर अत पर जुल्म या हक नियस थपि या कर अम सुन अजर जाय या कर अमिस सत पन्नन करमतन वादन हंस खिलाफ वर्जी निगहबान दरअसल छु लफ्ज अल मुहाइमिनु वर्तावन आमुद या त्रे मानी छ आख मानी छुस रच रावट तो हिफाजत करन वोल दोयम शाहिद युस वुछान आसि जे कुस क्या छु करान त्रेयम सो हस्ती येम लुकन हिंद जरूरियात तो हाजत पूर करनुक जिम्मा आसि रोटमुत सारनी पे गालिब पनुन हुकुम बजोर नफिज करन वोल तो बड़ुई बनित रोजन वोल سبحان الله عما يشركون पाक छु अल्लाह ताला तम शिरक निश युस लोक करान छ هو الله الخالق البارئ المصور له الأسماء الحسنى सु छु अल्लाह ताला युस तखलीकुक मनसूब बनावन वोल तो तत नफिज करन वोल तो तत मुताबिक सूरत गरी करन वोल छु तस खतर छ बेहतरीन नाव يسبح له ما في السماوات والأرض وهو العزيز الحكيم
प्रथ कह चीज युस आसमान तो जमीनस मज छु तम सज तस्बीह करान यानी जबान काल या जबान हाल सान छु ये बयान करान जे तम सुन खालिक छु प्रथ अब नुक्स कमजोरी तो गलती निश पाक बे छु सु जबरदस्त तो हिकमत वोल।